अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। फोर दिले पहिले राती पिया पलंग ही तोड़ दिले पहिले राती में मोर फुलावा नहा फोड़ दिले पहिले राती में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। लाज हमरा लाग गइल सोहरी तना जोर से भइल घर में सभे जाग गइल शर्म के मारी झुक गइल लाज हमरा लाग गइल सोहरी तना जोर से भइल घर में सभे जाग रहले खखुआइल नशा में नसाई जोश में आके उ खोल दले खाइले तो में अंगूरी ही बोर दिले पहिले राती में पिया पलंग ही तोड़ दिले पहिले राती में मोर फुलावा नहा फोड़ दिले पहिले राती में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सुन रे सखी यही जाके लीला जानता पूरा गाँव रे प्रेमी धर्मेंद्र राम जीत दिहले हई सोने घाव रे सुन रे सखी यही जाके लीला जानता पूरा गाँव रे प्रेमी धर्मेंद्र राम जीत दिहले हई सोने घाव रे महना हम कइनी हाथ गोर धइनी मन लेना बात हमर केतनो मनइनी दया के दिन से जोड़ दिले पहिले राती पिया पलंग ही तोड़ दिले पहिले राती मोर फुलावा नहा फोड़ दिले पहिले राती। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।